नमस्कार। रोआ सबके चैनल पर हार्दिक स्वागत बा। यहाँ रोआ भोजपुरी माटी के मिठास किताब के समीक्षा आ जिंदगी खातिर बढ़िया सुझाव मिली। आज हमनी के माइंडसेट द न्यू साइकोलॉजी ऑफ सक्सेस किताब के पर समीक्षा करब जा। ई किताब मशहूर साइकोलॉजिस्ट केरल ए डवेक के द्वारा लिखल गईल बा, जौन ई बतावता कि हमनी के मानसिकता के एक नया नजरिया से देखे के चाही आ उ फिक्स माइंडसेट आ ग्रोथ माइंडसेट के बीच में अंतर के समझौले बाड़े आ कहता रहे कि कैसे ग्रोथ माइंडसेट अपना के हमनी के जिंदगी में जबरदस्त बदलाव ला सकेनी जा। कई बार हमनी के लागेला कि अरे हमनी के का ताकत बा, अब हमनी से का होई, जौन गुण बा उ पहले से होखे के बा उ तय बा। अइसन सोच का करेला कि हमनी के बड़ा बड़ा सपना से रोक लेवेला आ कोई नया चीज आजमावे के हिम्मत ना देवेला। ई किताब हमनी के बतावता कि ई तरीका बिल्कुल गलत बा। जब हमनी के सोचबे ना करब जा कि कैसे आगे बढ़े के बा, तो हमनी खातिर दोसर कोई थोड़े आगे बढ़ी। ई किताब के मुख्य संदेश बा कि नया अगर अनुभव करब रउआ, नया संघर्ष करब, अपना गलती से सीखब, तो जिंदगी में कौनो ऐसन काम नइखे जौन रउआ ना कर सकेनी, कौनो ऐसन मंजिल नइखे जौन रउआ ना पा सकेनी जा। पहला बात कहता रहे फिक्स्ड माइंडसेट से मुक्ति। ई किताब कहता रहे कि फिक्स माइंडसेट के लोग में ऐसन विचार बैठल बा कि जौन बा उहे ठीक बा, वहीं में रहे के चाही। ऐसन लोग का करेला कि नया चुनौती से भागेला, नया तरीका आजमावे से डराला आ गलती से बचे के कोशिश करेला। अगर वह इहे सोच रहल बानी तो ई काम से रुआ कुछ बड़ा काम ना कर सकेनी। फिक्स माइंडसेट से रुआ थोड़ा दूरी बनावे के पड़ी, काहे कि राउर तरक्की रोकेला। फिक्स माइंडसेट छोड़ के अपना में संभावना के देखी तो जिंदगी में कोनो मंजिल दूर नहीं है। वो ग्रोथ माइंडसेट के जादू के बारे में चर्चा करता रहे। ये कहता रहे कि आदमी के आगे जीवन में बढ़े के बहुत अपार क्षमता बा। अगर ग्रोथ माइंडसेट रुआ अपनाए तो हर मुश्किल के एगो रुआ अवसर के रूप में देखब। अगर रुआ से कोनो गलती भइल बा तो उसे रुआ सीखे के कोशिश करब आ चुनौती से भागे के बदला ओकरा के उत्साह से स्वीकार करके अपना काबिलियत के रुआ बढ़ा के आगे बढ़ सके नहीं जा। आ ग्रोथ माइंडसेट रुआ अगर अपनाई तो अपना पर भी विश्वास होई आ कोई भी कठिनाई है ओकरा के रुआ सामना भी कर सकब आ जिंदगी में, करियर में, रिश्ता में, हर चीज में रुआ के एगो सफलता के नया ताकत मिली। फिर वो आत्मविश्वास बढ़ावे के कला के बारे में भी बतौले बारे। वो कहता रहे कई लोग अपना सोच में बदलाव ना कर सकेला क्योंकि हमेशा वो फेलियर के डर से डेराइल रहेला। वो कहता रहे कि कैसे हमने के आत्मविश्वास के बढ़ा सके नहीं जा। अगर ग्रोथ माइंडसेट बनाई जा, अगर कोई गलती के रूप में ना देख के ओकरा के एगो सीखे के अवसर के रूप में समझल जा, जैसे जैसे हमने को उसे सीखे के कोशिश करब जा, हमने के आत्मविश्वास खुद ब खुद बढ़ जाई। वो कहता रहे कि रउआ संघर्ष से घबराई मत, ऐसे सीखी। जिंदगी में संघर्ष अइबे करी, समस्या अइबे करी। के ऐसे बा जेकरा ऊपर संघर्ष समस्या नहीं है, लेकिन वो संघर्ष समस्या के वो अवसर के रूप में मानी, ओकरा पर विचार करी, ओकरा में सीखे के कोशिश करी, उससे आगे बढ़े खातिर नया रुआ अपना में ऊर्जा भरी। रुआ सपना बा नो ओकरा के पूरा करे के बा, ओकरा खातिर तो रुआ संघर्ष तब मिलबे करी जीवन में। फिर वो कहता रहे सीखल सिखावल के महत्व। कहता रहे कि देखी कोई भी परिस्थिति में आदमी के सीखे के चाही आ कोई बात कोई के सिखावे के भी चाही। ऐसे सिखौला से का हुई कि रो अंदर में खुश आ संतोष के भावना आई आ रोआ भी सीखब। ई माइंडसेट जो न्यू साइकोलॉजी ऑफ सक्सेस है, वो ऐसन किताब बा कि रुआ एकरा के पढ़ के जिंदगी में बहुत कुछ सीख सकेनी। चाहे रुआ स्टूडेंट बानी, चाहे प्रोफेशनल बानी, या रुआ घर परिवार के जिम्मेवारी में फसल बानी, ई किताब से रुआ अपन जीवन के जिए के नजरिया बदल सकेनी। जिंदगी में रुआ सफलता, खुशी या संतोष ले आ सकेनी। आ ई किताब रुआ जीवन के बदले खातिर एगो अमूल तोहफा साबित हो सकेला। जो एक सोचे के तरीका ऐसन बतौले बाड़े कि हमनी के जीवन में सकारात्मक बदलाव ले आ सकेनी जा। ई किताब हमनी के हिम्मत देता कि चाहे कौनो परिस्थिति होके हमनी उससे बाहर निकल सकेनी जा। रउआ सभी यहाँ तक सुननी, एकरा खातिर बहुत बहुत आभार। हम आशा करब कि माइंडसेट किताब रउआ के जिंदगी में नया रोशनी लाई। अपना पर विश्वास करी, उत्साह से जीवन के स्वीकार करी, फिर देखी कि जीवन कितना सुंदर हो जाई। फिर आगे हमनी के एक नया किताब पर चर्चा करब जा। प्रणाम।